गुलाम और औलाद खुलबा मौला अबन आमती का तुम्हार बंदीर औलाद नासियती बियदिका माजिन भी हुक्मी का अदलुन भी खज़ाइक असअलुका भी कुल्ले इस्मिन हुवा लका सम्मैत बिहा वज़्ज़लतहु भी किताबिका वअल्लमतहु अहदम बिल खल्क़ औ इस्तज़दतहु फी इल्मिल ग़ैब इन्नका तजअलल कुरान रबिया क़ल्बी नूरा सदरी जला हुज़नी ज़हाबा आय अल्लाह तुम्हार रबीबे फरमाइছে এই দোয়া করলে কোনো দুশ্চিন্তা থাকতো না রে বাবু আমরা বহু দুশ্চিন্তায় জর্জরিত বহু মানুষ আমরা চিন্তা করে যে আজ দুনিয়া থেকে গেলে কি তোমার সামনে কিতা লইয়া হাজির হইতাম আল্লাহ তোমার গোলামির মাঝে আমরা রে মুতমাইন বানাই দেও শান্তিতে নামাজ পড়বার তৌফিক দেও তোমার হক আদায় করবার তৌফিক দেও বিমারি হলে শিফা